त चला ना रे, नाश्ता पानी फुल करवा दहा तुमन ला, अउ दवाई ला छींचे बर लाग देता रे। सुन ना, तोर ना नाश्ता पानी म ना काम चलने वाला नी हे। हमन दोनों झन ला, जेठू अउ मोला ना 200-200 रुपया खर्रस खर्रस गिनबे ना, तहीं दे तुरंत अभी जाब, हमन तैयार हन। ए सारा दवाई ह बड़ा महकत हे रे, अइसे लागत हे जइसे कि एको पौवा के नशा चढ़ जाही कहू लागत हे तोर दवाई म। बने तो हे रे, संझा पिए बर नी लागही तोला, संझा के पैसा बाँच जाही। ए सारा ह मोला जीते जी मार दिही कहू लागत हे रे। ए साहू भैया, दे तो मोला दवाई दे दे गा। कसना दवाई लेबे जी? ए, का बताओं साहू भैया, ए खेत के धान म ना, ए बंकी माहो मन ना सनसनावत हवय भारीच। ओकरे बर ना एको स्प्रेयर के ना मोला तेंह ना दवाई दे दे। अच्छा, अइसे का? त मोला ए बता, तेंह D model म लेबे कि O model म लेबे दवाई ला? ए साहू भैया, काय कथस गा तेंह गा? ए D model, O model, free म कोनो भी मॉडल ला देबे, तभो ले लूहूं गा। अरे, ओसना नी कहत हों गा। मोर कहे के मतलब ए हे कि दवाई ला तेंह ओरिजिनल म लेबे कि डुप्लीकेट म लेबे कहत हों। ओरिजिनल म लेबे त थोड़ा महंगा पड़ही, अउ डुप्लीकेट ह तोला सस्ता पड़ही गा। साहू भैया, तैं ना मोला ना ओरिजिनल दवाई ला ही दे, काबर कि मैं ह ना ओरिजिनल टाइप के आदमी आंव, अउ मोला ना दू नंबरी काम करे नी आवय। अच्छा, ठीक हे रे भाई, ए ले त दवाई ला, ए दवाई ह तोला 1000 रुपया पड़ही बाबू रे। ए, तहूँ न गा साहू भैया, अतके महंगा कथस दवाई ला। जबकि मैं हर बार तोरेच करा दवाई ला लेथंव, जानत हवस तेमा। ए दवाई ला छींचे के बाद तोर धान ह एकदम धकाधक बढ़ही, अउ कमाबे घला धकाधक। ते दिन तो नी कहस कि साहू भैया तोर दवाई ला छींचे रहेन त भारीच कमाए हों कहिके, नी कहस ओ दिन तो। ले ठीक हे रे भाई, दे दे। ए दवाई म धान के सब कीरा मकोड़ा मन पूरा साफ तो हो जाही ना? हाँ, तोर खेत के धान के सब कीड़ा मकोड़ा मन तो साफ होही, लेकिन एको ढका मइनसे ले लिही ना, त उहुच ह साफ हो जाही गा दाऊ। ए, ओला रहे दे रे भाई, ए ले तोर पैसा ला, अउ दे दवाई ला। हाँ, ठीक हे, ए ले धर। चल रे भाई, चला जाए, अब एको झन भुतियार खोजा जाए। ए, एकरा बइठ के काय करत हो जी तुमन? ए, ए दे नी देखत हस जी, एकरा बइठ के दे हमन दुनों झन गप सप मारत हन। काय करबो अउ? कइसे रे जेठू? हाँ रे भकला। चला ना रे सारा हो रे, दवाई ववाई छींचे लाग दिहा रे खेत म रे। हाँ, दवाई ववाई छींचे लाग देबो, लेकिन खर्चा पानी करे बर लागही तोला गा। हाँ, त चला ना रे, नाश्ता पानी फुल करवा दहा तुमन ला, अउ दवाई ला छींचे बर लाग देता रे। सुन ना, तोर ना नाश्ता पानी म ना काम चलने वाला नी हे। हमन दुनों झन ला, जेठू अउ मोला ना 200-200 रुपया खर्रस खर्रस गिनबे ना, तहीं दे तुरंत अभी जाब, हमन तैयार हन। सारा हो, 400 रुपया लिहा काय रे? तुम्हर बाप पुरखा म कभू देखे रहा 400 रुपया? हाँ, त ले ना, जा ना रे भाई, छींच डार तैं ह अकेल्ला, तोर 400 रुपया ल बचा डार। हाँ, ठीक हे, चला तुमन ला ना 400 रुपया दूहूँ, लेकिन 2 बजे के पहिली ना खेत के पार म घलाव चढ़ना नी हे तुमन ला। ओतका बजे तक तुमन छींचतेच रहिहा, तभे तो दूहूँ। हाँ, हाँ, ठीक हे। अउ पैसा हमन ला रोखा चाहिए, उधारी बाड़ी वाला काम नी होने वाला, ठीक हे? हाँ, हाँ, मिल जाही, तुमन कहिहा त अभीच दे देथंव। हाँ, ले, बाद म देबे, काम होय के बाद। चला फिर, जल्दी चली। हाँ, हाँ, चला। हाँ, जेठू, दवाई ला ठीक से छींचबे, नहीं तो तोर पैसा कटही, त बाद म मोला मत कबे बाबू रे तैं। एक भी माहो, बंकी, कीड़ा मकोड़ा कुछ नहीं रहना चाहिए खेत में। 1000 रुपया लीटर वाला दवाई ला लेके आए हूँ मैं। ठीक हे, 1000 रुपया लीटर के लाए हस, अउ तोर दवाई अच्छा डुप्लीकेट रही, ठीक से नहीं रही, अउ नहीं मरही, त हमन कइसे करबो, ले तो बता। हमन छींचे ला तो जानबो जी, अउ नहीं मरही, तोर दवाई ठीक नहीं रही, त फिर हमन काय करबो, तैं जानबे ओला। साहू के दुकान के तो भरोसा नहीं हे मोला। अरे भकला, साहू के दुकान के भरोसा नहीं हे, एको ढक्कन चीख के देखबे का रे तैं ह रे? ए सारा, तैं मोला मारबे का रे? अभी ले, बर भी हमर होय नहीं अभी अउ। अरे ओकर दुकान के दवाई ह एक नंबर के दवाई रथे, ओरिजिनल ले रथे एकदम। हाँ, अब कइसे बेटा? ए सारा दवाई ह बड़ा महकत हे रे, अइसे लागत हे जइसे कि एको पौवा के नशा चढ़ जाही कहू लागत हे तोर दवाई म। बने तो हे रे, संझा पिए बर नी लागही तोला, संझा के पैसा बाँच जाही। ए सारा ह मोला जीते जी मार दिही कहू लागत हे रे। ए दे देख भाई, बढ़िया मजा से तोर खेत ला छींच देहन। अब दू घलाव बच गे हे, अब हमर काम खतम। अउ अब तोर काम चालू। ले पैसा ला फेर गिने गिने कर दे खुनारू भाई। अरे तुमन के पैसा ला बाद म दुहूं त नी बनही, उधारी बाढ़ी वाला नी बनही का? ए नहीं भाई, ओसना काम होबेच नी करय। ठीक हे ना रे भाई, देत हंव तुमन के पैसा ला। ए लेवा धरा पैसा ला तुमन के 400 रुपया। चल रे भगला, चली अब हमर चला जाए। हाँ हाँ चल चली हमन अब, शाम के आज के खर्चा मिल गे हमन के। हाँ, अब कइसे बंकी माहो हो, तुमन के मजा ह अब पता चलही तुमन ला। बहुत मोर खेत के धान ला तुमन खाए ह ना, अब बेटा हो मजा मारा तुमन। चल ददा रे, अब महू भागंव, मोरो काम होगे।